दे रे जी। अउ निज मन मुकुर सुधार। वरनहु रघुवर विमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरहु पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार, हरहु कलेस विकार। अरे ददा रे, नाथूराम, देखत हस आगे, देखत हस, आज ये विश्वकर्मा के पावन जयंती में ए भैंस मुंडी के दाई ददा मन के सुंदर हमला दर्शन होवत हे। नाथूराम, आ भैया, कार्यक्रम ला चालू करे के पहिली ए गांव के दाई ददा मन के, भैया मन के, बहिनी मन के प्रणाम कर लेथन, ओकर बाद कार्यक्रम ला आगे बढ़ाबो। ए नाथूराम, आ भाई, दोनों झन मिलके ए दाई मन के, ददा मन के, भैया मन के प्रणाम कर लेथन। ए नाथूराम, अरे ए नाथूराम, ये का होगे गा? ले देखे, एला मैं चिल्लावत हूँ, आही दोनों भाई मिलके प्रणाम करबो, कार्यक्रम ला चालू करबो कहिके, पर ये तो लफरे ल चालू कर दे। ले देख, कोन जनी काला खा डरे, काला पी डरे, एकेच कनी आ हे, अब मोर संग नाचे हे, अब एक घड़ी मोबाइल चालू कर दे हे। अरे ए नाथूराम, एला का होगे गा? हाथ रचियो, हाथ से हाथ ले। कइसे करथस संगवारी? अरे जाग ना, चेत ना जी। अरे ए नाथूराम। ये जानो मानो कहीं रोग बोलो असन देख तो। हाथ ह हालत हे तभे जागत नहीं हे। अति गहरा नींद। वाह, वाह, वाह रे तोर कुर्सी। एक कुर्सी में बैठे तब तो एला हेरहूँ ता तोर नींद खुलही। ये तो कुंभकर्ण के घला पाप असन लागथे मोला। कुंभकर्ण घला कोचकिन तहन जागे, मगर ये कुंभकर्ण के बबा हरे, अतिक ओकर कुर्सी ल हेर देंव तले जागत नहीं हे। कथे नहीं, लात के भूत बात से नहीं माने, बिना मारे ये ना हम चेते नहीं। अरे ये दे, ओतका टाइम ले फालतू चिल्लात हंव, एक बार परिस नींद ह खुल गे ले देख। हाँ, दाई वो। भकरस ले परिस दाई ददा हो। परही नहीं भकरस ले। लेकिन मैं जान डरेंव दाई ददा हो। जान डरे? मोला कोन मारे हे, मैं जान डरेंव। ले देख, ले दे के तो चेते हस। चिल्लात चिल्लात परेशान हो गेंव। एक बार भक ले देंव त चेते हस, अउ चेते हस त जान डरेंव कथस। कोन हरों ले मैं? बता तो। तैं कोन होबे? हाँ। ये भैंस मुंडी के गोल्लर होबे। तब इसने मोर दिमाग खराब हो जाथे ले देख। ले दे के जागे घला हे, त मोला गोल्लर कहाथे ले देख। अरे अंधरा, पीछू रहे आँखी नहीं रहे, आघू रथे आँखी। अरे लहुट के घला देख ले, ओकर बाद ते का कबे ते का। वाह, शेखर भैया। वाह, वाह। नमस्कार भैया। नमस्कार जी। नाथूराम। ओए। कैसे? ओए जी। मैं तोला गोल्लर जैसे दिखत हूँ? नहीं भैया, मैं भकरस भकरस दे तहन गोल्लर हे कहा। वाह, भकरस भकरस मारे हो तहन गोल्लर हे कहा था। अरे, ओए। मैं आया हूँ। हाँ। और सुंदर हाथ जोड़ के हाँ। भगवान के वंदना करे हूँ। हाँ। और ते सोए ला भुला हे जी। शेखर भैया। हाँ। ते जानत हस जी। हाँ। कार्यक्रम लगातार चलत हे भैया। चलत तो हे। का करबे? पुट ले नींद पर जाथे जी। पुट ले नींद पर जाथे? हाँ। नाथूराम, ओए। ऐसे में ते तो मोर काम ले बिगाड़ देबे। हाँ। मैं तोला अपन बचपन के संगवारी के साथ में ला हूँ। हाँ भैया। और साथे साथ जाथन। हाँ। जहाँ भी कार्यक्रम होथे वहाँ जाथन। ता जी। त ते इसने सोए ले भुला जाबे तो बड़ा गड़बड़ करबे। नहीं बने बाबा। अरे हमन तो बचपन के संगवारी हन भाई। हाँ भैया। ये दे, नान नान रहन। ता जी, नान नान के हमर दोस्ती हे दे। ता जी। अउ दुए झन बादल के अन, तान पूरा जतर खतर के। अउ एके जगह दुनों झन के हमर मन के घर हे ना जी। एके जगह दुनों झन के घर हे संगवारी। एकर बाबू ल मैं बाबूच कथों ना जी। हाँ नाथूराम। ता, इतना प्रेम दाई ददा हो। अतका मया हे नाथूराम। अब एकर दाई घर मैं दाईच कथों। हाँ जी। ना जी। हाँ। ता, अब एकर भांटो ल मैं भांटोच कथों दाई ददा हो। नाथूराम। ओए। मोर ममा ल घर तो ममाच कथस। ता जी। हाँ। अब एकर दीदी ल घर मैं दीदीच कथों ना जी। अरे यार, ओए। अतका तोर मोर दोस्ती हे, जेला मैं जइसे कथंव, तेला तइसे कथस जी। ता जी। ता? अब एकर डौकी घला मैं डौकी कथंव। वाह रे, वाह रे, वाह रे। मौका देख के चौका मरइया। एला मोर भाई हे, मोर भाई हे कहिके मुड़ी में चढ़ात हे मोर संगवारी कहिके। अरे! ओए! आय। कइसे रे जकजकहा? आय। टाडरा। कते करा डोल गे रे? वाह, अउ कते करा डोल गे कथे? हैं? मोर दाई ला? दाई कथों। मोर बाबू ला? बाबू कथों। मोर ममा ला? ममा कथों। मोर भांटो ला? भांटो कथों। अउ मोर बाई ला? भौजी कथों भैया। या। आय। भौजी कथस? भौजी कथों भैया। त अभी तो डौकी कथों कहत रहे। मार परिस रहे। या। अउ कहा जो साले हरे। अच्छा, मारे हो ते में सुधरे का रे? हाँ। अच्छा। नाथूराम। ओए। त कइसे? ओए। मैं तोला अपन संगवारी दोस्त कथंव। हाँ। त ते अनर बनर गोठियाथस यार। नहीं बने का भैया? अरे नहीं बने, कइसे नहीं? हाँ। कइसे बनही? हाँ। देख यार। हाँ। ते हंसी मजाक करथस, मैं समझथंव। हाँ। काबर तोर साथ मैं बचपन से दिन गुजारत हंव। बिल्कुल भैया। मगर एक भैंसमुंडी गांव में हमला रात भर कार्यक्रम देना हे। देना हे भैया। ये पिछुरा बइठे ना भगवान दू झन। हाँ। इकर उपलक्ष्य में हमर कार्यक्रम ला रखे हे। हाँ भैया। त ते मोर साथ आके मजाक करत हस, समझ में आथे। हाँ। मगर रात भर रहना हे मंच में। हाँ भैया। ते बइठे तिकर मन सन मजाक मत करबे यार। बिल्कुल भैया। नहीं करना हे। हाँ। काबर? हाँ। एकर सन मजाक करबे, मोर बाई ला एक बार बाई कह दे, समझ में आ गे। हाँ। ये आघू आघू में गांव के बहिनी मन, दीदी मन बइठे हे। हाँ। अब ये बीच में कुछ ना मोर बाई कबे ना। हाँ। ओकर जस्ट पीछू में बइठे हे गांव के भैया मन। हाँ। इतना मार मारही, दाय, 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 दाय। कोई कोई करत नहीं। पूरा सूजन पर जाही। सूजन पर जाही। नहीं कहा भैया। तैं मोला बने चिन्ह ले, परख ले। हाँ भैया। ता? चिन्हत हंव भैया। वाह। ता? कोन ला चिन्हत हस? एमला जी। अच्छा। ले, चिन्हत हस का? हाँ। चल तो बता, ये आघू में बइठे हे। ये गांव के लइका मन हे भैया। ये गांव के लइका मन हे? हाँ। अउ ओकर पीछू में बइठे साड़ी वाली मन? ये मोला के? हाँ। ये गांव के दीदी मन हे भैया। अच्छा। हाँ। अउ ओकर पीछू में वो बइठे ते मन ह? ये गांव के दाई मन हे भैया। ये गांव के दाई मन हे? हाँ। हव जी। ये गांव के लइका हे, ओकर पीछू में बइठे ते दीदी मन हे। हाँ। ओकर पीछू बइठे ते मन दाई मन हे। हाँ। अब ये बइठे हाथ कुर्सी में ते मन हे। एमला के? हाँ। ये गांव के सियान मन हे भैया। ये गांव के प्रमुख सियान हे। प्रमुख सियान हे भैया। बने तो चिन्हत हस जी। हाँ, बस। ये दीदी मन ला, बहिनी मन ला, लइका मन ला, सियान मन ला चिन्हत हस। हाँ। मगर वो पान ठेला के तीरे तीर वहाँ खड़े हे जवान मन गाड़ी में, मोटरसाइकिल में। वाह, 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 रात कुन घल चश्मा लगा हे रे। हाँ। कलयुग रे नाथूराम। हाँ। त वो जींस वाला मन ला चिन्हत हस? वाह, अंडा दुकान हे, का दुकान हे, तेकरा हे, केरला कहा दे, का रे? हाँ। हाँ, ओमला के? हाँ। ओमन तोर बहिनी के डौका हे। चुप। ओइला मैं बने चिन्हत हे, बने सुधर गे, बने समझ गे कथों ले, देख। अब महूँ साले सुधरिच गे कथों गा। चुप। ओए। कति डहर ले सुधरत हस ते हरे? हैं? कोन डहर ले सुधरत हस? ले, वह दुरिहा में हवे, तेला मोर बहिनी के घर वाला बना डरे, ले। अब फोकट मइके में बइठे हे, ते पर से कहा। वाह। त मोर बहिनी मइके में बइठे हमर घर में हवे, हाँ। त तोला गरू लागत हे? ये भैंसमुड़ी वाला मन ऊंचा ही कथों। अरे, ओए। वहू बात बनतिस। हाँ। मोर बहिनी बइठे हे। हाँ। एमन बिहाव करतिन, वहू बात बनतिस। हाँ। मगर इकर उमर ला देखत हस? वो 25 साल। इकर उमर 25 साल। हाँ। अउ मोर बहिनी के उमर कतिक हे? वही 50 के आसपास। त वइसने जोड़ी जावर होथे? हैं? वइसने जोड़ी जावर होथे? मोर बहिनी 50 साल के, ए जवान मन के उमर 25 साल। हाँ। नहीं बने का जी? वइसने बन जाथे जोड़ी जावर? हैं? कि तोर बाई ह तोले डबल उमर के हे रे? मोर तो बिहावेच नहीं होय हे। त बिहाव नहीं होय त कइसे जानबे जोड़ी जावर कइसे होथे तेला? नहीं बने का रे? त जी, हाँ। हमर 25 के हे, मोर बहिनी 20 के होतिस, 22 के होतिस, तले बनतिस। हाँ भैया। नाथूराम। ओए। सुन यार। हाँ। ते जब ले आ हस, हाँ। तब ले अनर बनर गोठियात हस। हाँ भैया। अब ये गांव के मन कतिक सुंदर हमर कार्यक्रम ला लगा हे। हाँ। मैं आया हूँ। हाँ। अउ हाथ जोड़ के भगवान के वंदना करे हूँ। हाँ। अउ ते सोए ला भुला गे मोर संगवारी। शेखर भैया। हाँ। पारी मोर हे भैया। नंबर तोर हे यार। शेखर भैया। हाँ। भगवान की स्तुति करे के पहले आंखी ल मूंदे जाथे भैया। बिल्कुल भैया। हाथ ला जोड़े जाथे भैया। हाथ ला घलो जोड़ डारे जी। जोड़ डारे। हाँ। ले ना यार, वाह, वाह, वाह। अब बोला, आँखी ला मुंदवा दे, हाथ ला जोड़वा दे, अपन बाल ला बनात हे, ले देख। अरे दम तो धर। वाह। बाल के सेटिंग बिगड़ना नहीं चाहिए। तेकरे सेती ये दे मोर असन मुंडरू रहा कथों, मुंडरू। अच्छा, हो गे। हाँ। तैं मोहिच ला काबर देखथस भौजी? या। मोर ध्यान ह तोरे कोती चल देथे। अरे, ओए। अब ले कते भौजी तोला देखत हे, ले बता। वो दे। वाह, वाह, लाल पहने ते ह। हाँ। ओती बेला तो अइसे अइसे करत हे। अरे, हाँ। ते मन कार्यक्रम देखे ला आहे, कार्यक्रम। हाँ। त हमला नहीं देखही, तोला नहीं देखही, त कोन ला देखही रे पीछे वाला? ले त रात भर मोहिच ला देखत हे। ले चल, पूरा बिगाड़ दे। हो गे? हाँ। हे, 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 हे। अउ ला, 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 ला। अउ लू, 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 लू। कइसे रे? जब ले आहस तब ले जग जिग, जग जिग, बग बिग, बग बिग करत हस। अरे, ये कोन से भगवान के वंदना हे रे? हैं? हे, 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 हे करत हस। अरे बाबा। हाँ। त तहूँ पहिली आए, हाँ। त सुवार ला धरे होबे का जी? अरे। त ये तो मोर सुवार हे जी। वाह। आज तक कोनो कलाकार ला अइसन सुवार धरत नहीं देखे हन। कते सुवार हे हरे? ये मैं अभी कांकेर जिला में निकाले हूँ। त पूरा गड़बड़ कर दे, चल। कइसे कइसे सुवार धर सकते हैं? बोलो गणेश भगवान की जय। अजी डोकरा के लुड़ुंग लाड़ा। अजी डोकरा के लुड़ुंग लाड़ा, डोकरी के चपले। हलाकान हो गया। नौजवान साथी मन के लुबुक लाबक भैया। अब मोटियारी के। अरे, चल रे। त ये भैंसमुंडी गांव ले निकल। हाँ। अब तोर बिना घला मैं कार्यक्रम कर सकथों। हाँ। तेहा शांति के साथ तो यहाँ ले। ते शांति के साथ निकल, तोर बिना भी कार्यक्रम हो जाही। मोर लौड़ी ले आन। अच्छा, ले धर। तोर टेड़गा लौठी ल धर। हाँ, चल ठीक हे। हाँ। अउ गांव वाला मन बोलही त निपटबे। निपटबो ना जी। चल ठीक हे ना जी, हम शांति के साथ चले जाथन। कहाँ हे वो? साला, ए, कोन ला खोजत हस? त तैं कहे का जी शांति के साथ चले जा कहिके? हाँ। त मैं शांति के साथ चले जात हूँ ना जी। वाह रे, वाह रे, वाह रे। ए! हैं? अरे चुपचाप चले जा कहे हूँ, यहाँ शांति ला खोजत हस। गए साले, मैं अब कइसे तो चुप्पे खड़े हे शांति, अब कहीं उठ के खड़े हो जाती त कोन जाने। महूँ उचला देखत हे, कइसे शांति चुप्पे चाप बइठे गई। अरे, ओए, त तोला भगवान के वंदना करे ल कथों। हाँ। ते कोन से भगवान के वंदना करत हे? हाँ, शेखर भैया। हाँ। ये नहीं समझ पाए भैया। ये पूर्वज सियान बाबा मन के बात हे भैया। पूर्वज के सियान बाबा मन के बात हे? तइहा के सियान मन शेखर भैया। हाँ। कान में बाली पहिरे भैया। पहने तो। हाँ, जब रेंगे ना, त कान के बाली लुट, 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 लुट। त ये डोकरा के लुड़ुंग लाड़ंग ये बारी के बात ये बारी के बात हे भैया। बड़ा विचित्र बात करथस नाथराम। हाँ। एती आ। हाँ। अउ सच बात ल कहत हस। हाँ। ये चातर राज के सियान मन पहने कि नहीं पता नहीं। हाँ। मगर हमर बस्तर क्षेत्र के सियान मन कान में बारी पहने। हाँ भैया। बारी पहन के जब रेंगे ना तो कान के बारी लुड़ुंग लाड़ंग, लुड़ुंग लाड़ंग करे। हाँ भैया। त डोकरा के लुड़ुंग लाड़ंग ये बारी के बात। बारी के बात हे भैया। अब ये डोकरी के चपले का चीज हे? डोकरी के चपले? हाँ। वो सियानिन दाई मन के बात हे भैया। कइसे बात? बड़की खिनवा दाई ददा। वो नी हाले, वो खिनवा ला हालना होही त भले कान समेत हाल जाही। वो खिनवा नी हाले भैया। अब काला हालही जी? हाँ। वो खिनवा के वजन अतका रथे। हाँ भैया। कान ओरम जा रथे वजन के मारे। त काला हालही? हाँ। त डोकरी के चपले ये बड़की खिनवा के बात हे। बड़की खिनवा के बात हे भैया। हाँ जी। अउ कते समझ नहीं आथे। ये डोकरा के समझ आगे, डोकरी के समझ आगे। हाँ। त ये जवान संगवारी मन के लुबुक लाबक का चीज हे? जवान संगवारी मन के लुबुक लाबक, आजकल बाजार मेला में देखबे ना, पूरा मोजा बूट चश्मा तक लगाए रहे भैया। लगाए रथे। अउ ओकर घड़ी देखबे त लुप लाप, लुप लाप, लुप लाप, लुप लाप। ता जी। हाँ जी। सच बात ल कहत हस। हाँ। आजकल जवान मन घड़ी पहनथे। हाँ। मगर कांटा वाला नहीं पहने। हाँ। आजकल वो डिजिटल वाला आगे हे। हाँ भैया। अउ उहाँ के लाइटिंग ह बुग बाग, लुब लाब, बुग बाग करत रथे। ता जी। त जवान मन के लुबुक लबक एक घड़ी के बात। एक घड़ी के बात हे भैया। बनेच बात ल कहत हस। अउ कते समझ नहीं आत हे। एकेच नौ बाचे हे। हाँ। ये मोटियारिन मन के चुकले का चीज हे? शेखर भैया। हाँ। ये दे हमर दाई दीदी बहिनी मन टिकली लगा हे भैया। लगाए तो हवे। अच्छा, चुक ले लगा हे का चोरो बोरो से लगा हे? अरे। आय। दाई मन, महतारी मन सुंदर चुक ले लगाथे टिकली ला। हाँ भैया। वो चोरो बोरो लगे ते समझो पगली हे। पगली हे। हाँ? कि तुम्हर का के लगाथे? का जगह ही भूत ही समझे, समझ के ले। नहीं लगाए भैया। कस रे? ओए। जब ले आ हस तब ले मैं देखथों। हाँ। तोर बात बोली में ठिकाना नहीं हे। हाँ। ना तोर भगवान के वंदना में ठिकाना नहीं हे। हाँ। त ते बड़े सियान मन के बात ला धर के नहीं चलते। सियान के बात ला धर के चलत रहे। अच्छा। त हमर करा बड़े बाबा मर गे। हाँ। त काकर ला धर के चलंव? त बड़े बाबा मर गे त का ए गांव में सियान मर गे? हाँ, ले चल, अब भैंस मुड़ी सियान मन के हाथ ला धर के चलहूँ भैया। आओ जी। ओए। नाथुराम। ओए। सुनत हस? हाँ भैया। तोला कहे भगवान के वंदना नहीं आए। हाँ भैया। अब वंदना नहीं आए त हम छत्तीसगढ़ में रहथन। हाँ भैया। त ये छत्तीसगढ़ महतारी के एको ठन भजन आथे तोला? बिल्कुल भैया। चल सुना तो। बोलो सरस्वती मैया की जय। अब ये मोरे छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। अउ ये मोरे छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना। हो, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना। अउ ये मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, अउ तीरथ धाम लागे ना। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। ए नथुराम, अजी, ओए। कहाँ जात हस? हैं? कहाँ जात हस? सगा घर डहा जी। सगा घर? ता? त ओतिक बेले तो मतलब बचपन के संगवारी, बचपन के संगवारी कहत रहे। हाँ। अउ अभी सगा घर के जाए के बारी आइस त मतलब छोड़ के जात हस। का हे ना, हाँ। मैं अच्छा अच्छा से दोस्ती करथों, चोर चमार से दोस्ती नहीं करंव मैं। वाह। अब मैं तोर बर चोर चमार बन गया हूँ। अरे यार, ओए। गलती करे तब मारे हंव मैं। हाँ। नाराज हो गए उसके बाद बा। ए गांव में मोर कोई झन दोस्त यार नहीं हे, सगा नहीं हे। हाँ। मोला तोर साथ में ले जा ना यार। अब मोला का हे जी? हाँ। बोधन भैया कि सुबह को ले आज आबे जी पटेल किहिस त ठीक हे भैया, ये आ हूँ, अब उंकरे घर जात हों जी मैं। त महू ला ले जा ना संग में। तहूँ जाबे? हाँ। चल। कते कर हे बोधन भैया घर? ये दे, ये दे, इही साले लेंटर ला पूरा ढलाए हंव पटेल, अइसे का बने तो ढलाए हे साहू जी के हमर। हाँ। अब एला काबर कोंटा रखे के तेला हवा नहीं गे भाग। अच्छा। आओ। अब बने बात हे, सगा घर तो आ गे। हाँ। कपाट ठका हे। अरे, आओ रे। चिल्लाए ले लगही। हाँ, चिल्लाय ल पड़ही, चल चिल्ला। चिल्लाओ। हाँ। अउ ये दीदी, घर में कोनो हावो का वो? अरे, ओए। वह तरमर तरमर आवत हे, तेहर करी। हाँ। वो डौका जात हे, देखा साले ओकर मेछा हे तेला। का? का बोधन भैया का के ओकर दीदी का के का मेछा हे पर? अरे, दीदी केहेंव त तरमर तरमर उठ के आवत हे, त अइसे लागिस वही हरे का कथों। नहीं, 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 वो बाबा जात हे। अरे घर में कोनो हावो का वो? बइठार दे हस। हाँ। अउ बढ़िया ताली बजात बइठे हस। हाँ। त इहाँ निकलही ते देवता निकलही कहत हस। एक काम कर। कइसे? इंचू हटा, चल लीला साहू करा जथन। अरे चल यार, अइसे अइसे सगा बनात हस, कपार ला ढांक के कहाँ चल दे, कहाँ नहीं। अरे मोर खतरा खतरा सगा भैंस मुंडी में। अच्छा। केते रमशीला, केते बिमिला, केते सुमित्रा, अइसे वाला। वाह। अरे, ओए। अतिक सगा हे ते कुछ सगा घर तो चल, चाय पानी पियाबे। चल। चल, तोर सगा मन के मारे मोर दिमाग खराब हो जाथे। दाजी, चल अब ओकरे घर चलथन, पूरा। वाह रे वाह रे, सगा वाला, इकर घर कपाट ढका हे। बस! जब ले आहन तब ले हलाकान करके रखे हस। अब ले कोन जनी काला देखे, मोर ऊपर चढ़ई होत भागत हस ले देख। कइसे ते सीढ़िया म बांच गे, नहीं ते चितान गिरते हो जाते हम पट ले। अरे! हाय दाई। का हाय दाई? हाय। का होगे? शेखर। का होगे? वहाँ पोंडा हे रे। चुप! अब ले काला देख डारिस, सब पोंडा हे कहाथे। का पोंडा हे रे? शेखर। का होगे? वहाँ बुड़का हे रे। चुप! ते हा मेछरा मेछरा के दुनिया भर मत गोठिया। अउ कोई सुन डारही ना, माई लोगन मन के मुंह ल जाने नइ हस, अलकरहा खतरा गारी देथे ओमन ह। त कते करा ल देख के माई लोगन कथस ओला? वाह, कते करा ल देख के माई लोगन कथों? ओ तरी ह नइ दिखत हे, तरी ह लुगरा ह। अरे पागल, तोला कब ले कथों कि तरी ल मत देख कहिके। वाह। हम साले नवा साल लगिस हे, हम तरी ल देखे ल बंद कर दे। ऊपर ल देख। ऊपर ल देखूं? ऊपर ल देख। ले तो ऊपर ल देखथों। या। हाँ, देख, देख। बाप रे। ये खूंटा हे अभी, वो अभी एक दू हफ्ता में अभी निकले हे, नहीं तो मर जाबे साले खूंटा में खिंचा के। ए! अउ डर के मारे खूंटा दिखे ना कहीं दिखे। अउ सही में रे, अउ मैं तरीच ल देखत हंव, करिया करिया लुगरा ला, ऊपर ला देखथंव त वहाँ बंग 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 मारत रे। आय। बाप रे, नाथुराम। ओए। अउ सही में खोल हे, खोल हे कथस त मैं का खोल हे कथों? अइसे खोल हे, मोर संग दू चार झन खुसर जाही त अइसे खोल हे। आय। पल्ला रे, मोर तो पूरा लुच खा गे। मैं ओकरे पास समिति वाला मन बोले हंव गा। का? माइक नहीं मिले त कैंसिल घला कर देबो धन भैया। नहीं गा। अब मैं ह ए गांव में निकलेंव ना, हाँ। त सिवारे में इहाँ के मोला सीन कांटा मार दिस। अच्छा। मैं समझ गेंव, ये गांव ह मोला ठिकाना पर अइसा नी पड़त हे जी, ड्राइवर के हंव। त ये का, नहीं भैया, सहारे अच्छा पड़ही ना कथे। अरे, ओए। अरे काला बात करथस, काला नहीं, एती आके बात कर। हाँ। त या बंग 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 बरत हे, तीन तीन ठन ते का ए कथों गा? त एकरे बात ल करथंव रे पागल। त का हरे, ह का हरे? ए। हाँ। ये सोद्धा टोली रे। ये तो रे। हाय। बाप रे। हाय। नाथुराम। ओए। अब तोर संग संग महूं ला सीत कांटा मार दिस रे। हाय। सीत कांटा रे बाबू, अब तो पूरा ढीला पड़ गया। ओए। त यहाँ तीन तीन ठन बरत हे। हाँ। तेह का चीज ए? ओला कहे? हाँ। वो टीप में बरत तेला के कहे? हाँ। अरे। हाँ। बोधन भैया ह बोर खोड़ा हे ओकर खेत ह। अच्छा। वो बोर ह तनिया के फेंकत रहिस हे। हाँ। ये टोली पांग दिस। अच्छा। वो पूरा बंद हो गे रे। बाप रे। बोधन भैया मिस्त्री आने ऊपर आनथे, आने ऊपर आनथे, वो ऊपर आनथे, ये कोई काट नहीं करत हे बाबू। कोन पांगे? इही पांगे? इही पांगे रे। अच्छा। त? त ऊपर वाला तो बोर ला पांगे हे। हाँ। अउ बीच वाला? ए बीच वाला ल कहे? हाँ। लीला भैया घा छेरी रही, छेरी। अच्छा। हाँ। वो छेरी ल पांग दिस रे, पूरा छेरी मर गे रे। बाप रे। अउ ये नीचे में टिम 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 बरत हे ते ह? एला कहे? हाँ। लालजी भैया हा प्यार से कुकरी ले रहिस हे। अच्छा। अबे जी पटेल, तन विश्वकर्मा ठंडा करबो, तन तोला आराम से लेग दूं, कुकरी ल मारबो कि। हाँ। काला मारतिस, वो आठे दिन में पुट ले हो गे जी। एक काम करन। हाँ। आज अच्छा मौका हे। हाँ। ये टोनही ल धरन। हाँ। अब एकर बैठका हो, हाँ। अरे, अब ये टोनही ह कते रहा निकलिस, कहाँ निकलिस, ते देखे ते? एला कहे? हाँ। ओकरा ये झबुक्का कन तरिया सन तेल देखेस का? हाँ। हाँ। ये ऊंचे ले निकलथे। हाँ। अउ अब ये भैंसमुड़ी गांव ला पूरा घूम लेथे। अच्छा। अब ये कहाँ रथे बताओं? कहाँ? मगर रोड के कुकरी फारम। वहाँ तेरे। त जी, जे दिन ले ये कुकरी फारम में वो हावे दे हो, उहाँ के बॉयलर मन अंडा दे ला छोड़ दे। अरे, ओए। अतिक बड़े टोनहे सोधे चपकही कुकरी ला, हाँ। त काले अंडा डारही? त जी। डर के मारे। नाथूराम, ओए। बढ़िया मौका हे। हाँ। एती आ। हाँ। त ये टोनही कब ले घूमथे, कब ले ये गांव में नहीं? हाँ। त ये गांव के मन पकड़तिन नहीं? काला पकड़ही, 8 बजे सुत जाथे, ये निकलथे 12 बजे। अच्छा। हाँ जी। बढ़िया मौका हे नाथूराम। हाँ। ते अउ मैं देखेन ये टोनही ला। हाँ। आज एला पकड़थन। हाँ। ये गांव में बैठका करवाबो। हाँ। तोला मोला इनाम मिलही। चल। चल भाई। चल। चल आजा। चल, चल, चल। चल आ। चल आजा। चल रे। आ रे। अमल। टोनही एती हे कि ओढ़ा उ हल्का झन। अरे वो धर के आन ना जी। अरे, मोर रहत ले टेंशन मत ले बाबू, वो धर के आन, मैं अकेला काफी हूँ। अरे, वहाँ दुनिया भर ला खा पी डारे हे कथस। हाँ। अउ मैं पातर सीतर आदमी। हाँ। एके झन ओकर तीर में जाहूँ त मोला बचाही? एक काम कर बाबू। कैसे? ए टोनही ह तोला वो भोड़कड़ ह लील डारही ना। हाँ। ते तोर डौकी लइका ल मैं पोस डारहूँ। चुप। बढ़िया सस्ता सस्ता ल देखइया हस ते। सस्ता टिकाऊ कथों। अरे! त ते वो पकड़े ल नइ जात हस, त ते जानथस नहीं रे एकर बारे में हैं? कि लबारी मारत हस। त तोर काय लगे हे रे, तेला बता। का लगे हे? हैं? ते एकर तीर में नहीं जात हस, हाँ। एकर मतलब ते लबारी मारत हस। त जा। अच्छा। का जी? अउ जाहूँच, काबर तोर बात में ठिकाना नहीं परत हे। हाँ। जब ले आत हस, तब ले अनर बनर गोठियात हस। अउ का बात, एकर बात बोलत हस ते सच हे का नहीं? मैं जाके पूछहूँ तब पतियाहूँ तोर बात ला। ले जा। जावत हँव ना जी। अउ ये दीदी। काय मोर भैया? ये ददा रे। नाथूराम। ओए। का सुंदर आवाज हे यार। काय मोर भैया कथे देख। हाँ, गले लग जा, नहीं कहा। तोला साले ताते तात उचही हो। अरे, ओकर आवाज ला कहत हँव। त टोनही मन सुघरे गोठियाथे। अच्छा। हाँ जी। अब वो, यह आधा रात के बाद, अब ते एक झन नारी जात कहाँ जात हस वो? मोला कहिस भैया। हाँ। मैं शंकर भगवान के मंदिर जात हूँ गा। शंकर भगवान के मंदिर जात हस? हाँ। अरे, टाडरा। ओए। तोर कर अक्कल नाम के चीज हावे कि नहीं रे? हाँ। तोर कर दिमाग हावे नहीं? कैसे होगे? कैसे होगे कथस? हाँ। ओ माई लोगन ह भगवान शंकर के मंदिर जात हों कथे, अउ हाँ। ते ओला टोनही सोधे कथस? त तुम्हर बादल के डौकी मन जात होही 12-2 बजे रात के शंकर जी पूजा करे। हैं? 12-2 बजे? अरे पागल, त कोन माई लोगन ह जाथे 12 बजे रात के पूजा करे बर? हव यार। हैं? हमर गांव के मन जाथे 4 बजे, 5 बजे, 6 बजे। त जी। अब ये 12 बजे जात हे। 12 बजे जात हे। ये टोनही हे, अब ये टोनही वाला मंदिर में जात हे। हव यार। हाँ। सच बात ल कहे। हाँ। अब मैं समझ गया हूँ। हाँ। अब मैं डायरेक्ट बोलत हूँ। अरे, त डायरेक्ट बोले रेगड़ू। आवो, ते हमला नहीं समझही कहत होबे, हम तो सबो चरित्र ल समझ डारेन वो। का मोर चरित्र ल जानत हो गा? ए गांव के भैया घर के बोर ल ते पांग दे, बढ़िया निकलत रहिस पानी, ओ बोर हा अब पानी नहीं दे। सच में ते पांगेस ओ बोर ला वो? हव गा, महीच पांगे हंव। ये दे। काय किहिस रे? वो बोर ला मैं ही पांगे हंव कथे यार। अरे बाबू। हाँ। हम जिंदगी में अभी तक सच नहीं बोले, हम झूठ बोलबो रे? वो दूसरा ला पूछ। दूसरा ला? दूसरा नंबर ला पूछ। अब ये गांव के भैया घर छेरी रहिस, छेरी अब्बड़ कर ले पोसे रहिस हे। वो छेरी ल ते पांग दे, सबो छेरी मर गे। सच में उसने करे हस वो? हव गा, महीच पांगे हंव। रुक रे। का हो गे? वो तीसरा ला पूछ। हाँ। अब वो करा ले कूट। वाह। त चौथा में तेरे को। दाजी, अपन तो खसके रे भैया। अरे मोर संगवारी नाथूराम ला खवाए बा, एकर संगवारी कुकरी राखे रहिस। सच में वो ला पांग दे वो मरत ले। हव गा, महीच पांगे हंव। तेकरे सेती वो, ए तोर सबो कारनामा ला मोर संगवारी जानत हे। आज ये भैंस मुंडी बस्ती में तोर बैठका होवत हे। ए। भाई कोन कथे गा? मोर संगवारी कहत हे। ओला बला के ला तो। चल लात हूँ। ए नाथूराम। ओए। चला। हैं? सब बात मिल गे हे। हाँ। बइठका में लेगबो, हाँ। तोला मोला इनाम मिलही बाबू। सबो च बनतिस रे। हाँ। मैं माई लोगन तीर में जथों तहन मोर सीत कांटा मार दे। वाह। मोला सहाय नहीं बाबू। तोला सहाय नहीं? महिला तीर में मोला सहाय नहीं। अरे यार। हाँ। ते बात करबे, मैं तोर पीछे में खड़े रहूं। हाँ। का डर के बात यार? अउ ज्यादा ही डर लागत हे ना, हाँ। तो हिम्मत बना, हिम्मत। त मगर रोड के कते मेडिकल में वो सिरप ह मिलथे? अरे, ओला अपन आप में हिम्मत ला बनाए ल पड़थे, वो दवाई दारू नो हे पिए वाला। मैं ओला सिरप होही कथों रे। अरे यार, अपन अंदर हिम्मत बना ना, माई लोगन के तीर में जाए बर जी। चल। चल। ये, चल। वाह, वाह, वाह। ए, उठा के दे। ये टोपी ला, ये ले धर। साइज में लगा। वाह। का होगे? अरे, का? दूर हट के बात कर। अरे, का होगे? ए! बाबू, कोन आदमी से बात करत तोला मालूम हे? या। अरे, ते मोर संगवारी हस। ए! धीरे आवाज में बोल। धीरे आवाज में? अरे, का होगे तोला यार? ए! कोन आदमी से बात करत तोला मालूम हे बेटा? अरे, कोन आदमी हरस, कोन आदमी हस? अरे, मैं वो आदमी आंव। हाँ। ए भैंस मुंडी के महिला समूह गुंडा मैं। महिला समूह वाली मन के गुंडा? एक झन माई लोगन के तीर में नहीं जात हस, इहाँ तो पचासों माई लोगन मन हर समूह में हवे, त उनकर तीर में जात बनथे, अउ एक झन के तीर में जात नहीं बने। जा, तैं 2 मिनट इंतजार कर मोर। हाँ। मैं आधा घंटा में आत हूँ। वाह। चलो। अउ तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नहीं तो जानव ना, तोर नाम बता दे। हाँ, ले बता। त गा। हाँ। तोला मैं तीन सवाल पूछथंव। तीन ठक नहीं, रात भर पूछ, रात भर। त तें गांव के सरपंच हरस का? नहीं। त तें गांव के पटेल हरस का? त तें गांव के कोतवाल होबे? नहीं। ये दे, ये दे। ए गांव। ओ। तो संगवारी मन आँखी मारथे। बस। भाई, एकेच घांव दम से पारी। वाह रे, वाह रे। इतना बेशरम हस रे। ओतिक गारी देवत हे, मारत हे, अउ वही अब माई लोगन ला आँखी मारत हते हैं। अरे पागल। का होगे? त आँखी माई के लोगन मन मारना का? एमला आँखी नहीं मारबो त का बबा जात मन मारबो पागल। बात तो ऐसे करत हे, जानो मानो खंगे हे तैसे। हाय। कैसे रे? ओए। त खंगलो असन बात करथस। अउ जेन खंगिस हे का गा? तोला कथे का जी? वाह। तोला कथों तोला। मैं कैमरामैन ला कथे कहा था। हाँ, मोर खंगे। तोर का खंगिस हे? मोर खंगे। तोर का खंगिस हे? मोर डौकी खंगे। कैसे? राक्षस रावण। बाप रे, का गारी देवइया रे। मोर राक्षस कथे। राक्षस कहाथे, रावण कहाथे। हाँ, मैं राक्षस हूँ ना। वाह। राक्षस हूँ, त तें दुर्गा। हाँ, मैं दुर्गा हूँ। अउ तोर त्रिशूल कहाँ हे तब? हाथे में तो ओतिक दनादन मारत हे, अउ त्रिशूल ल निकालही त मर जाबे तें। कैसे रे? ओए। एक घाव मार खाए समझ में आइस। हाँ। त दूसरइया अउ जाके छपई होत हस, डौकी खंगे कहात हस, त ओकर मार खात हस, बने लागथे तोला? बाबू। हाँ। डौकी मन के मार खाते में कतिक ज्ञान मिलथे तोला मालूम हे? वाह। का? डौकी मन के मार में ना, हाँ। मोटाय ल पड़थे बाबू। अच्छा, तेकरे मोटात हस। त मैं देख ना, सोयाबीन बरी असन गुदुम ले हूँ मैं जल्दी। वाह रे, वाह रे। ओए। कस रे? ओए। अब मैं ओकर तीर में जाके कन गोठियाए हूँ। हाँ। त आ गले लग जा कहिके बोल कहस। हाँ। अउ तें रही रही के दू घाव होके चल दे। हाँ। का बात हे? हैं? का बात एक काम कर तो। कैसे? ये माई लोगन के बर बिहाव होए हे, जब पूछ के आ। वाह। बात अतिक तक पहुंच गया। हाँ। अब मान लो जाए नहीं होइस होही त। मोर बर। तोर बर? हाँ जी। अच्छा, त मैं शादी कर डरे हंव। हाँ। अउ मैं जाके पूछहूं, अच्छा नइ लगही यार। हाँ। ते कुंवारा हस, हाँ। ते जाके पूछ। कइसे पूछना हे? अरे तोर बर बिहाव होगे का, ओतके पूछबे। हाँ। अउ नइ होय हे कही ना, तोर बर बन जाही यार। चल। चल। हाँ। ये वो। काय गा? तोर बर बिहाव होगे हे वो? नइ होय गा, मैं तो अट्टल कुंवारी हंव। अउ के झन लोग लइका हे वो? कइसे रे? बड़ा खतरा आदमी हस यार। अब बेशरम घला कथे यार। कहीं नहीं। त मैं बेशरम हंव? त कामे वइसने करथस बेशरम जइसे। अब मोला ठीक घला लागथे बेशरम गारी ह। काबर? बेशरम ल जेकरा फेंकबे तेकरा जागथे। अरे। ओए। त वो कहाथे मोर बिहाव नइ होय, अटल कुंवारी हंव कहाथे। हाँ। त का लोग लइका पूछे के जरूरत तोला? हाँ। त कुंवारी के लोग लइका रथे? होत होही कि हमर। चुप रे। तेकरे सेती आज ले बुढ़ावत हस। चुंदी मुड़ झरत हे तोर, देख। हटा साले ला। अरे। ओए। सबले पहिली आए। हाँ। ते ला टोनही, टोनही कहे। हाँ। ते कहे ते। मैं हाँ। त? मैं कतिक बेर कहे हंव? वाह। ओ बक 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 बक, वो बहुत कहिस त टोनही कहे। अउ टोनही होतिस अतिक बेर ले खा डारतिस। ते कहे टोनही ते। मैं कतिक बेर कहे, कोन देखिस हे? वाह। कोन देखे? हाँ। अरे सबूत हे ना यार हमर करा। हैं? हम सुने हन, हाँ। ये आगू में बइठे ते मन सुने हे। एमन सुने हे? त? तुमन सुने हो? ये दे, हव कहाथे। तैं उंच करा बइठे रह रे बिलई। वाह। कइसे? मैं कतिक बेर केहे हंव ओसने? नानचुक हस, झूठ बोलत हस, तोर जवानी में काय नइ कर दे। भाई! वाह रे, वाह रे। वो लइका मन ला दुनिया भर कहत हस। गलती तोर हे। हाँ। चल। ए ह टोनही सोधे होतिस अतिक बेर हमला चपक डारतिस। हाँ। ए गांव के कोई माई लोगन हरे। हाँ। चल बाबू, एकर पांव पर। एक काम कर ना। चिन्हथव रे? हैं? मोला चिन्हथव? उधरे कोन हे रे? अरे नइ चिन्हन वो, मुड़ी ला कुड़ुप ले ढाके त काला चिन्हबो? सबो तोपे हस त काला जानबो? पटेल घर के बहू कहत लागे, हमला का का कहत हव रे? टोनही सोधे कहत हव? अरे, ओए। पटेल घर के बहू कहत हे, सियान घर के बहू, अउ एला तैं टोनही सोधे कहत हस। ले। चिन्हे रे? हाव, हाव, हाव। चिन्हे? जान डारेंव, जान डारेंव, जान डारेंव। वाह, वाह, वाह। जान डारे? तभे त कथंव, मोला समझ नइ आत रहिस ओतिक बेर ले। त चिन्ह डारे? हाव। कोन हरे? वही अंडा बनात तेकर डौकी। आ ये पटेल घर के बहू कथे, अते अंडा वाली के बाई ए कथस। त वो दुकान में देखे रहेंव, किनारा वाला दुकान में रे। किराना दुकान में? हाँ। उंहचे बइठे रहिसे? मैं ओकरे हंव भौजी कथों रे ला रे। अरे, ओए। चला। चल। ए काकर बाई ए, काकर घर के हरे, पता चल जाही। सच में ते सियान घर के हरे, सो पटेल घर के वो? हाँ। नाथुराम। ओए। एती आ। हाँ। एला हमन टोनही सोधे समझे। हाँ। मगर ये गांव के सियान घर के बहू ए। हाँ। गलती तो हमर से होगे भाई। होगे। दीदी, हमर से बहुत बड़ी गलती होगे, क्षमा करबे दीदी। मैं कभू माफी नइ देंव। माफी नइ देस? अउ जाके हमर घर सियान ला बताहूं, तुम्हर पेटका घलो करहूं, मोला टोनही सोधे कहत हव। अरे मत बताबे वो। मान जा दीदी। हाँ। गलती होथे इंसान से। तुम्हला एक ही शर्त में माफी दूं। हाँ, कइसे? बोल। शुरू में मैं नाचत आवत रहेंव ना। हाँ। गाना गावत आवत रहेंव। हाँ। त मोर संग गाहू नाचहू तभी माफी दूं। हाँ, ले चल, ठीक हे। नइ बतास का? हाँ। चलो। अउ मोरे आंगना तुलसी के चौरा, चौरा म दिया ना जले, चौरा म दिया ना जले, ओ दीदी, चौरा म दिया ना जले। अउ दिया बाती बार के, अउ देखत हंव निहार के, अउ जोड़ी तोर गए परदेस, जोड़ी तोर गए परदेस। नहीं हे। हाँ। चल मोर संग चलथन। कोन गाँव? कहाँ? हाँ। मगल रोड। मगल रोड, अच्छा। ए, आर्गन बजात तेकर करा कहाँ? आर्गन वाले करा। हाँ, चल, चल, चल। चल। चलथन यार। छत्तीसगढ़ के भुइयां म हो, छत्तीसगढ़ के भुइयां म भाग हमर जागे रे, जागे रे। छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। छत्तीसगढ़ के भुइयां म हो, छत्तीसगढ़ के भुइयां म भाग हमर जागे।